अस्सलाम वालेकुम। अॼु आहे मंडे 28 अप्रैल ऐं सुबुह जा 7:30 थी चुका आहिनि। अल्हम्दुलिल्लाह हिकिड़ो नओं सुहिणो सदोरो ॾींहुं नसीब आहे। वरी ज़िंदगी अञा बाक़ी आहे, कई कम थी वेंदा। अल्लाह असांखे तौफ़ीक़ ॾिए त असां हिन हर नए ॾींहं सां, हर नई मोहलत सां कुझु चङो करे सघूं, का नेकी करे सघूं, का तौबा करे सघूं, का माफ़ी वठी सघूं ऐं असां शल अलाह जे नेक ऐं उन्हनि बंदनि में शामिलु थियूं जिन खे अलाह से हिदायत ॾिनी आहे। शल इन हर नए ॾींहं सां असांखे को अकुलु अचे, का सम्झ अचे त असां पंहिंजी ज़िंदगीअ में कुझु सुठो करे सघूं। ऐं हे ॾिसो, मुंहिंजी ॾाढ़ूं में गुल निकिता आहिनि। इहे आहिनि अनारकली, अनार जूं कलियूं, ऐं इहे वॾा थी अनार थींदा, ॾाढ़ूं थींदा माशाल्लाह। हिकु दफ़ो वरी जेको आहे सुहिणा मंज़र, बसि मुंहुं में हिमत वधंदी आहे हर रोज़ु। आसमान जी वुसत ॾिसी, बिल्डिंग जी बुलंदी ॾिसी, वणनि जी तरोताज़गी ॾिसी, पखियुनि जूं मिठियूं मिठियूं ॿोलियूं ॿुधी हिकिड़ो ॼण मुंहुं में जज़्बो ईंदो आहे ऐं हिकिड़ी दिलि ख़ुशि थी वेंदी आहे ऐं रूह खे तरावत मिलंदी आहे। बसि ॿिया लफ़्ज़ हथ नथा अचनि, तंहिंजे करे तव्हां सम्झी वञो त छा थींदो आहे। सो अल्हम्दुलिल्लाह प्लांट्स ख़ुशि लॻा पिया आहिनि। कल्ह कपिड़ा धोतासीं कुझु, ऐं जेके लाइट्स लॻियूं किचन में उन्हनि जा बॉक्सिस आहिनि। ऐं कल्ह वरी कंहिं मूंखे रिक्वेस्ट कई त प्लीज़ कंहिं ग़रीब छोकिरी शादीअ लाइ 2-3 गिफ्ट्स वठी ॾियो। सो ॾिसां थी, कोशिशि कयां थी, ऐं अलाह हे बंदोबस्तु करण वारो। मां सिर्फ़ु कोशिशि ई कंदी आहियां, कामयाबी मुंहिंजे रब जे हथ में हूंदी आहे ऐं उहो हमेशह कामयाबी ॾींदो आहे इन्हनि मामलनि में, त ख़ासि तौर ते अल्हम्दुलिल्लाह। सो ॾिसंदमि त मां उन्हनि जे लाइ छा थी करे सघां। कुझु न कुझु थोरी शॉपिंग करणी आहे। अॼु त न, अॼु मां सिलाई मशीन खणी वेंदमि स्पेशली, ऐं फ्रूट ऐं सब्ज़ी वठण जो बि इरादो आहे। छो त जेतिरी देरि में सिलाई मशीन मुंहिंजी ठीकु थींदी, ओतिरी देरि में मां बाक़ी कमु करे मशीन खणी पोइ घर अची वेंदसि इंशाअल्लाह। प्लान इहो ई आहे, वधीक अलाह खे ख़बर, अलाह कामयाबु कंदो। त जीअं मां चाहींदी आहियां वक़्तु न विञायां ऐं 2-3 कम हिकिड़े पासे जा मां गॾु करे वठंदी आहियां त जीअं निकिरां त उहे सभु थी वञनि। सो माशाल्लाह उहे सभु थी वेंदा आहिनि। अलाह जी हमेशह मदद शामिलु रहंदी आहे, न त बंदे जी औकात ई न आहे। असांजो कहिड़ो वसु आहे त असां कुझु प्लैनिंग कयूं ऐं पोइ असां उन ते अमल बि कयूं ऐं पोइ असां कामयाबु बि थियूं। इहो थींदो कोन्हे जेसि ताईं रब न चाहे। सो बहरहाल हाणे थोरी कमरे जी सफ़ाई कंदमि। कल्ह ॾाढी बेतरतीबी थी वई, AC जी सफ़ाई जे करे गंद बि ॾाढो थियो। उन महिल त उहा कुंड साफ़ु करे मां पोचो ॿोचो हणी छॾियो हो, पर शयूं हेॾां खां होॾे करे रखियूं त उहे सभु अञा ताईं अपसेट आहिनि। उन्हनि खे हाणे वञी सेट कंदमि। 10 थिया आहिनि पूरा ऐं ज़हरा हली वई कमु करे। हे भाॼी वारे खां पटाटा वरितमि, सुबुह हेॾा वॾा वॾा पटाटा आहिनि, छो त पटाटा ख़तमु हुया। बसर अञा 2-3 आहिनि त मां सोचियो इहे ई यूज़ थी वञनि त पोइ ॿिया वठां। धाणा वरितमि, सावा मिर्च ऐं टमाटा यस ठाम हिते फैलाए छॾिया आहिनि। मूंखे लॻी आहे ॾाढी बुख, छो त मां नाश्तो प्रॉपर न कयो, त मां पंहिंजी मानी पचाए रखी छॾी। ज़हरा जी जंहिंमहिल मानी पचायमि, सो ॾिसां या त ॾहीअ सां खाईंदमि या अंडो पचाईंदमि, त मां पहिरियों हाणे नाश्तो करे वठां। 1 थियण वारो आहे ऐं मां ॿाहिरां जा 2 चकर हणी आई आहियां। किचन जो हाल उहो ई आहे, थांव ॿाव अंदरि न कया आहिनि। असल में मशीन खणी वियमि मां तक़रीबन 11:15 बजे मां घर मां वियमि, त पोइ कुझु फ्रूट बि वठी आयमि। मशीन जल्दी ठही वई ऐं उनखां सवाइ थोरी भाॼी ॿी बि वरितमि। सुबुह पंहिंजे भाॼी वारे खे चयोमि त नंढा पटाटा ॾे, त हेॾा वॾा वॾा सरोटा ॾिना, त थोरी भाॼी तूरियूं बि वरितियूं, खीरा वरिता ऐं सना सावा मिर्च। सो उहे सभु शयूं वरितियूं। मूंखे कंहिं चयो त थांव वठी ॾियो असांखे, छोकिरी जी शादी आहे त उन में कुझु बि माना ज़रूरत जूं जेके बि शयूं हुजनि उहे असांखे गिफ्ट करे कुझु अरेंज करे ॾियो। सो उहे त दुकान उते सॼा बंदि आहे। जिते सिलाई मशीन जो दुकानु आहे उते 2 पासनि ते थांवनि जा दुकान आहिनि, पर उहे 12 बजे ताईं बि उहे न खुलिया हुआ। पोइ मां आयमि घर, सिलाई मशीन बि हिते लाहे रखी, फ्रूट भाॼी रखी। पोइ मां रिक्शा वारे खां पुछो त हिते सूमर जी काई बाज़ारि लॻंदी आहे, त हुन चयो हा सादी टाउन में। ऐं सादी टाउन तक़रीबन उहो असां पंहिंजो एरिया सम्झंदा आहियूं, छो त आसपास आहे उहो। यानी जेतिरो मां संडे बाज़ारि वेंदी आहियां गुलशन वारी, उनखां बहरहाल कुझु पंधु वेझो ई आहे या ओतिरो ई आहे। सो मां उन छोकिरीअ जे लाइ इहे मग वरिता 6,
ऐं हिकिड़ो गिलासनि जो सेट वरितो। इहे ई गिलास आहिनि जेके हिन जे मथां छापियल आहिनि। हे कुझु ऊटपटांग शयूं आहिनि जेके मूंखे कंहिं हंधि कम में आहिनि, ज़रूरत में। हिकिड़ा त मां कर्टन्स वरिता। कर्टन्स मूंखे ॾाढा प्यारा मिलिया, दरियुनि जा आहिनि। मुंहिंजे घर जी दरियुनि जा न आहिनि पर सुठा आहिनि, वॉशेबल, ऐं कलर बि अहिड़ो आहे जो माना जल्दी मेरा थींदा त नज़र न ईंदा। ऐं उन छोकिरीअ जे लाइ मां वरितो। अच्छा, इहो मां पर्दा वर्दा वठणु कोन वई हुअमि पर साम्हूं नज़र पई त मां इहो वरितमि। हे हिकिड़ो फ्रूट सेट जेको हिन में छापियल आहे उहो ई आहे। ऐं हिकिड़ी ट्रे वरितीमांसि। हूअं त मां 3 सेट वठंदी आहियां पर रिसेंटली तव्हां सभिनी ख़बर मां इलाही सामान वठी चुकी आहियां। ऐं हे 6 प्लेट्स, सुठियूं हैवी प्लेट्स आहिनि ॾाढियूं। सो इहे मां कया आहिनि। ऐं कपिड़ा त मूं वटि पिया आहिनि कुझु वॻा, त उतां ई खणी मां उनखे ॾींदमि। सो मां बसि इहो ई चाहियां पई त मां जीअं ॿाहिरां जा कम हिकु ॾींहं में मुंहिंजा निबिरी वञनि, सुभाणे जीअं मां किथे न निकिरां। सुबुह माशाल्लाह टेलर बि आयो, कपिड़ा खणी वियो, उहा बि मुंहिंजी जान छुटी। मशीन अञा ताईं जेको आहे ॿाहिरि पई आहे, शायदि नज़र ईंदी हूंदी। हा, कुर्सीअ ते पई आहे, इहा मूंखे अंदरि करणी आहे। सो रिक्शा वारो हितां ई मूंखे लाहे बि हिते रखी ॾींदो आहे, हितां खणी रिक्शा में बि रखी ॾींदो आहे। सो इहे मग मूंखे ॾाढा पिया वणनि माशाल्लाह। ऐं इहो कुझु ज़रूरत जो सामान आहे। ऐं मां ॿियो बि ॾिसंदमि, अगरि घर मां बि कुझु मुंहिंजे निकितो, का ॾियण जहिड़ी शइ हूंदी त उहा बि कुझु न कुझु मां हिन में विझी छॾींदीमांसि इनशाअल्लाह। सो हाणे साहु पटींदमि थोरी देरि, ऐं उनखां पोइ मां हिंदाणो कटींदमि। ऐं पोइ मूंखे ख़बर न आहे त मानी में छा थी पचायां। अञा ताईं थोरो चिकन बचियलु पियो आहे, जेका कल्ह मां मंझंदि जो कढ़ाई पचाई, छो त काफ़ी सारो हुयो। ऐं फ्रीज़र में थोरी दाल पई माश जी, उहा बि मां कढी रखी आहे, मुंहिंजी फेवरेट आहे। सो मां मानी पचाईंदमि, पर जेकॾहिं मां त इहो हिंदाणो खाधो त पोइ बसि ॻाल्हि ई ख़तमु। सो फ़िलहालु त साहु पटींदमि, उनखां पोइ ॾिसां थी। शाम जा पूरा 6 थिया आहिनि ऐं मां नंढियुनि नंढियुनि कूंडियुनि में थोरो पाणी विझी चुकी आहियां, छो त बसि पूरी कोशिशि आहे जेतिरो पाणी बची सघे त बचे। ऐं जेके वॾियूं आहिनि हे सभु इन्हनि में कोन विधो अथमि, ऐं हेॾां बि हिननि वॾियुनि में न विधो आहे। बहरहाल बाक़ी जेके नंढियूं नंढियूं कूंडियूं डायरेक्ट उस में, उन्हनि सभिनीनि में पाणी विधो अथमि। हाणे किचन में हलंदासीं। किचन जा इलाही सारा कम रहियल आहिनि। कल्ह मुख़्तलिफ़ क़िस्मनि जी मसरूफ़ियत हुई, अॼु वरी कुझु ॿियनि क़िस्मनि जी, अॼु कुझु ॿिया टास्क हुआ, त इलाही सारा कम कल्ह रहिजी विया आहिनि। सो मंझंदि त मां ईअं बेहोश थी सुम्ही आहियां। इहे शयूं जीअं वठी आई आहियां इहे हिते ई पयूं आहिनि, त मां इन्हनि खे त हटायो बि न आहे। सो किचन में चिकन ऐं दाल बॉइल करे रखी हुअमि, टाइम ई न मिलियो आहे त मां हिननि जा कबाब ठाहियां। सो हाणे सभिनी खां पहिरियों त माशाल्लाह मां हिननि जूं हॾियूं अलॻि कंदमि ऐं मसाला वसाला हिननि मां कढी रेडी कंदमि चॉप करण जे लाइ। चॉपर में ई पीहंदा आहियूं असां हर शइ। सो हिते हाणे मुंहिंजो इहो कमु थींदो। सुराण धाणा कटे ॾींदी मूंखे, बसर वसर मां पाण ई चॉप करे छॾींदमि, उहे बि हिननि सां गॾु मशीन में। अल्हम्दुलिल्लाह माशाल्लाह कबाब ठही विया। मुनो कलाकु लॻो तक़रीबन इन्हनि खे साफ़ु करणु, चॉप करणु ऐं सभु शयूं कटे हिन में विधियूं, धाणा सुराण कटिया। सो राति जी मानी बि असांजी आई हूंदी, कबाब तरींदासीं ऐं छा हूंदो रायतो ऐं मानी। ऐं अॼु मां तूरियूं वठी आई हुअमि, त सुराण हिते तूरियूं थी कटे, इहे इनशाला सुभाणे मंझंदि जो बचाए पई। सो हाणे मां रखंदमि इहे फ्रीज़र में। थोरी देरि खां पोइ अज़ान ईंदी सांझीअ जी, अञा थोरो टाइम आहे। माशाल्लाह असांजो डिनर तयारु आहे। मां त ख़ाली कबाब ऐं मानी खाईंदमि। ऐं इलाही अरसे खां पोइ मूंखे लॻे थो त ईद खां पोइ मां कबाब ठाहिया ई न आहिनि, त हाणे ठाहिया आहिनि एॾे टाइम खां पोइ। सो इंजॉय कंदासीं असां डिनर। ऐं थकिजी पई आहियां इलाही, आराम बि ख़ूब कयो आहे। बहरहाल तव्हांखां मोकिलाईंदमि मां अॼु हिन व्लॉग मां। अलाह साईं तव्हां ख़ुशि रखे, सलामत हुजो, आबाद हुजो। इनशाअल्लाह असां सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। नवां टारगेट, नवां टास्क अलाह जी मदद सां पूरा कंदमि इनशाअल्लाह। सो अॼु जो ॾींहुं ॾाढो ज़बरदस्तु गुज़रियो आहे, इंतिहाई महिनत सां, ऐं खोड़ सारा कम जेके आहिनि मां उहे कंप्लीट करे वरिता। सो मुंहिंजे तरफ़ां इलाही सारो प्यार, इलाही सारियूं दुआऊं। असां इनशाअल्लाह सुभाणे मिलंदासीं। सुभाणे ताईं अल्लाह भाई।